विष्णु माधव ओम विष्णु ओम विष्णु ओम विष्णु एते गंधपुष्पे ओम राम गणेशाय नमः एते गंधपुष्पे ओम शिवादि पंचदेवता भय नमः एते गंधपुष्पे ओम अभिष्टादि नवग्रहभ्यै नमः एते गंधपुष्पे ओम इंद्रादि दशविफलेभ्यै नमः एते गंधपुष्पे वर्षादि दशवतारभ्यै नमः एते गंधपुष्पे ओम सर्वेभ्यो देवेभ्यो नमः एते गंधपुष्पे एते गंधपुष्पे अवयारंभ शुभय भवतु गजेन्द्र बदनं लंबोदरं सुंदरं प्रसन्नं गंधलत मधुरघात विदारित रुधिरै नमः एते गंधपुष्पे शुभधन नैवेद्य वेदांत वेदांग विद्या स्थानित्व एवच सः नमो सरस्वत्यै नमः एष सचंदन बिल्लपत्र पुष्पांजलि नमो पुस्तकभ्यै नमः এখানে দিয়ে দেব এই যে দাও দিয়ে দিই আবার ফুল তুল না নমো নিত্যং সরস্বত্যৈ নমো নমঃ वेद वेदांत वेदांग विद्या स्थानेभ्य एवच सः नमो सरस्वत्यै नमः एष सचंदन बिल्लपत्र पुष्पांजलि नमो लेखनीभ्यै नमः रंजित पुस्तक हस्ते भगवती भारती देवी नमोस्तुते सरस्वती महाभागे विद्ये कुमलोचने विश्वरूपे विशालाक्षी विद्यां देहि नमोस्तुते श्वेत पद्मासना देवी बोलছো श्वेत पुष्प शोभिता श्वेत मत्स्य नित्या श्वेत गंध लोलु गंधानुलोपना श्वेतांगी शुभ्र हस्तांच श्वेत चंदन चर्चिता श्वेत बीना धरा शुभ्रम श्वेत अलंकारं भूषिता सिद्ध संकल्प बोर्चिता देव दानैव पुष्पिता मोने भद्रकाल्यै नमो नित्यं सरस्वत्यै नमो नमः
বেদ বেদান্ত বেদাঙ্গ বিদ্যাস্থানেশ্চ এবচ সাহা নম সরস্বত্যৈ নম এষ সচন্দন বিল্লপত্র পুষ্পাঞ্জলি নম মৎস্যধারকৈ নম। হাজির করো। নম জয় জয় দেবী চরাচর সারে কুচুচুক শোভিত মুক্তাহারে লীনা রঞ্জিত পুস্তক হস্তে ভগবতী ভারতী দেবী নমস্তুতে। সরস্বতী মহাভাগে বিদ্যে কমলোচনে বিশ্বরূপে বিশালাক্ষী বিদ্যাং দেহি নমস্তুতে। শ্বেত পদ্মাসনা দেবী বলছ শ্বেত পুষ্প শোভিতা শ্বেত বস্ত্র নিত্যা শ্বেত গন্ধ ললু গন্ধানুলোপনা শ্বেতাঙ্গী শুভ্র হস্তাঞ্চ শ্বেত চন্দন চর্চিতা শ্বেত বীণা ধরা শুভ্রম শ্বেত অলঙ্করম ভূষিতা সিদ্ধ সংক্রমণ বর্চিতা এব গণৈব পুষ্পিতা মৌরবী সর্বৈব পঞ্চমী রীতি সদা সত্ত্বেনা হেন তাং দেবী জগদ্ধাত্রী সরস্বতীম য়ে সরন্তি শ্রী সন্ধ্যায়াম সর্বাং বিদ্যাং লবস্থিত। এটা হচ্ছে স্তব, সরস্বতী স্তব। ঠিক আছে। কাঁসর বাজাও, কাঁসরটা।